जहाँ भगवान के नाम के चर्चा होला उस जगह अयोध्या के समान हो जाला। जगह एजी भइल बा यही जग के पूर्णावती में हमने के दुगो सोहर गा लेबे के बा यानी राम जी के जन्म नाम गा लेबे के बा आ यही में देखे के बजे कितना हित आइल है। तो हमने के भगवान के नाम लेते हुए ये पूर्णावती को शुरू करे के बा। अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। टाइट रही लगी नबी जी दसवा तो जी कौन दसा दुर्गा जी मैया की शिव शंकर भगवान की एक बार ब्रह्मा से बोलो सुगनवा मुरली मनोहर घनश्याम खूब प्रेम से बोलिए गांव के ब्रह्म बाबा की संग में काली मैया की एक बार ब्रह्मा से बोलो हो सुगानवा धरती मैया की काटे आए। तो हमने के हिंदू समाज में कौन सा शुभ काम होला तो सबसे पहले बाबा गणेश के पूजा होला। बाबा जहाँ जाइले तहाँ मंगल के बारिश होला, ओम मंगल के नाश होला। लेकिन हमने ऐसा लगे गाय बजावे के मन करेला तो लड़का जाला माई के दरबार में जाए कहेला जय हो मैया शारदे, जय हो मैया शारदे, बिना करू कर जो आज सभा में मोरे लाज के बचा दो। भाई लड़का बोलावता लेके गल माई के दरबार में जाए कहता कौना माई के काली माई के अच्छा दुर्गा जी के दरबार में। चलिए ठीक है भैया लय लगा था कौन बिचलाई
बहुत सुंदर लय लगता। एगो हिंदी गाना रहे बाबू फरू भैया। कौन गाना? अरे खाई के मगहिया के पान ए राजा हमरो कोई तो बहुत तेजी मारो। अरे जान ले बका जान ले बका हमारी अरे जान ले बका हे कितना तबीरे मुस्कान राजा हमारे जान ले बका ए लगे सारा लगे लेके गलो माइक दरमा जा कहत चली लगे खत्म आई से क्या कहता हंसावा पर होई के सवार हंसावा पर होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा हंसावा पर होई के सवार ए सरदा हंसावा पर होई के सवार ए सरदा। चलिए हमरा आज के जकर्ता जना बाबू के तिलक बा ओ बाबू के माता जी के तरफ से पूरा मंडली के पुरस्कार आ गए। सब लोग बराबर तौलाता ब्यास के बढ़ा के मिले के चाहिए। हीरा के कीमत एके होला ए बाबू। अल होला जे पहले जाई वो में हीरा में को खोल के हीरा बा। चलिए माता जी के दुआरा का भाग अपना के सुहाग समाज के नजर में हीरा तड़प के मर जाए शेरनी कभी घास नहीं खाती। आ कीचड़ में यदि गिरा हीरा हो तो उसका कीमत कम नहीं जाती। वाह वाह फिर भी ठेकेदार लेबर बनावल काहे खातिर? हाँ अब लेबर जाए ठेकेदार के हमरा उतना कमी होक है। अखिलेश भैया हंसावा पर होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा हंसावा पर होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा हंसावा पर होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा हंसावा पर होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा। लगे कहता कि ए माई सुमिरन में आजा हमारी सुमिरन में आजा सुमिरन में आजा हमारी सुमिरन में आजा। आ यहाँ के मामा है देखी मामा डबल माँ के बराबर एगो मामा। ये बात बहुत गलती होता है मामा के तरफ से। मामा खुश बन नाचता नहीं खाली एगो रोवे एटीएम खुलल बा हमनी का बोल रवो खोली डबल माँ के बराबर कब का एगो मामा के उपाधि होला मामा। वो मामा के तरफ से बहुत रुपया पुरस्कार आयल। खुशी रहेगा भगवान से प्रार्थना
मामा जहाँ रही राजा बनकर राज करी फूल के समान फुलाई रही हंसत खेलत रही एगो मुहे का नहीं आई हाँ मामी आई लोग है आई लोग है नहीं आई मामी नहीं आई सुमिरन में आजा हमारी सुमिरन में आजा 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 लइका करो तो पगोहार लइका करो तो पगोहार ए माई हमरा सुमिरन में आजा सुमिरन में मैया जी के पाँव में बाजे बजनिया रुझुन मैया जी के पाँव बाजे बजनिया रुझुन मैया जी के पाँव में बाजे बजनिया मैया जी के पाँव में कहता तहरे देन बा कि हमने गाँव गाँव घूमता नहीं सब आज जानते कितना बानी एगो दूगो गाँव एगो दूगो भोर पर गई लास्ट में एक कलश की ये माई हुआ का गाले खातिर नहीं घूम हाँ हुआ का खाए खातिर घूमता नहीं सब कोई खाए खातिर कमाला तो हमने कहीं जाए के बा ऐसे कम समय में लेके खत्म आई से का कहता भगवती करो तमानी सकती बजत ने भगवती करो तमानी सकती बजत ने आओ मोर माई होनी होरा बात तने आओ मोर माई होनी होरा बात तने नैया परल बा मझधार नैया परल बा मझधार ए माई हमरा अरे सुमिरन में आजा हम सवा पर हो हम सवा पर हो ही के सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा अब गणेश बाबा से कहते